आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोऽस्तु ते सप्तास्वरधमारूढं प्रचण्डं कस्य पाद्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् त्रैगुण्यं च महासूरं ब्रह्मविष्णुमहेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् बृंहितं तेजसां पुञ्जं वायुराकाशमेव च प्रभुस्त्वं सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहम् बन्धुकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितं एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् विश्वेसं विश्वकर्तारं महा प्रदीपनं। महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् श्रीविष्णुं जगतां नाथं ज्ञानविज्ञानमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम् पठे नित्यं। ग्रहपीडाप्रणाशनम् अपुत्रो लभते पुत्रं दरिद्रो धनवान् भवेत् आमिषं मधुपानं च यः करोति रवेर्दिने सप्त जन्म भवेद्रोगी जन्मजन्मदरिद्रता తైల మధుమాంసాని ఏ త్యవేర్దినేవ్యాధి దారిద్ర్యం సూర్యలోకం సగచ్చతి సూర్యాష్టకం ఈ సూర్యాష్టకాన్ని ప్రతిదినము ఎవరైతే భక్తి శ్రద్ధలతో పాటిస్తారో వారికి ఉన్న గ్రహపీడలు నశిస్తాయి పుత్రులు లేని వారికి పుత్రులు కలుగుతారు దరిద్రులు ధనవంతులవుతారు ఆదివార నియమాలు పాటించని వారు సప్త జన్మల జన్మ జన్మల దరిద్రాన్ని అనుభవిస్తారు ఆదివారం నాడు స్త్రీ తైల మధుమాంసాలకు దూరంగా ఉండి సూర్యాష్టకాన్ని పఠించిన వారికి వ్యాధి దరిద్రం అనేవి ఉండవు అంత్యకాలంలో సూర్యలోకాన్ని చేరుకుంటారు అని ఈ సూర్యాష్టకానికి ఫలశ్రుతి వివరించబడింది